नमस्कार तृप्ति दीप्ति शॉर्ट्स रे आपण मानकु मोर अनेक अनेक स्वागत। आज आम तैयारी करबा चिकन बिरयानी। आपण मैंने वीडियोटी को लास्ट जे देखंतु। आशा करी आपण मानकु मोर ए गाँवली और विलेज स्टाइल रो बिरयानी रेसिपीटी भल लागिबो। तो चलंतु बिरयानी रो रेसिपीटी को स्टार्ट करबा। आमको बिरयानी बनाइबा हेले प्रथम तो बिरयानी रो भल चावल नबाको पड़िबो। तो आम बासुमती चावल नहींचु, बासुमती बिरयानी चावल नहींचु। तो देखंतु ये चावल सबुठारु बहुत भल। तो यही चावल ही यूज कले बिरयानी टी भल हम। चावल को 2 थर कि 3 थर भल भाबरे आमे भल पानी रे धोईकी सफा करदबा। तापरे चावल को भल पानी रे 20 मिनट पई भिजई दबा। चलंतु नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट करबा। आमे एठी 3 केजी बिरयानी साइज रो काटी देइचु चिकन। चिकन ने पकेबा आमे अदा रसुण पियाज रो पेस्ट। तापरे आमे दबा किछि कटा पियाज। एबे आमे पकेबा 250 दही, 1 चम्मच लूण पकेबा। तापरे 1 चम्मच हल्दी गुंड पकेबा। एबे पकेबा लंका गुंड। लंका गुंड आमे एठी 3 चम्मच नहींचु। एबे पकेबा बिरयानी मसला माने बिरयानी पाउडर टा जोटा। 2 पैकेट बिरयानी मसला आमे नहींचु। चिकन मसला पकेबा। केबे आमे धनिया पाउडर, एबे आमे पकेबा जीरा पाउडर। लास्ट को आमे दबा गरम मसला। आउ मध्य अल्प टिके रेड फूड कलर ही पकेबा। तापरे पकेबा सोरिष तेल। तापरे धनिया पत्र। एबे चिकन को भल भाबे गोळेई दबा। देखंतु एमिति भाबे गोळेई नेइछु हमें। एबे हमें आधा घंटा पई ए चिकन को रखी दबा। आधा घंटा हमर एबे हे जाईची। एबे गोटे डिक्स रे हमें सोरिष तेल नै जाईछु। तापरे किछि कटा होइथिबा पियाज को देइछु 1 किले। एबे हमें पियाज को गोळेई दबा। हमर एबे जरी जाईची। पियाज को एबे थाली रे काढी नबा। पियाज सब को एबे हमें काढी देइछु गोटे थाली रे। एबे पकेबा हमें तेजपत्र। बिरयानी रो सबु गोटा मसला पकेबा। मैरिनेट करथिबा चिकन को पकेबा। एबे हमें चिकन को भल भाबरे गोळेई नबा। चिकन टा को मात्र 5 मिनट कसी नबा। चिकन डिक्स टा को तळ को लेकी एबे हमें बसेबा पानी। हमर एठी भात बसिया पई पानी पूरा रेडी। हमें एबे राइस पई प्रिपेयर करिबा। तो पानी टिके फुटिला परे हमें पकेबा चावल। बे सब चावल को हमें पानी रे पके दबा। बे हमें पकेबा तेजपत्र आ सब गोटा मसला। बे हमें पकेबा घियो, देसी घियो।
ଏବେ ପକେଇବା 1 ଚାମଚ ଲୁଣ। ଭଲସେ ଟିକେ ଗୋଳେଇ ଦେବା। ରାଇସ୍ଟାକୁ ଆମେ ମାତ୍ର 70% କୁକ୍ କରିବା, ଯେମିତି ସେ ଭାଙ୍ଗୁଥିବ ଚାଉଳଟା। ତ ତାପରେ ଆମେ ଚିକେନ ଉପରେ ଭାତର ଲେୟାର ବନେଇବା। ପ୍ରଥମେ ଭାତ ଏମିତି ପକେଇବା 1 ଲେୟାର। ତ ତାପରେ ଦେବା ଆମେ ଭଜା ହୋଇଥିବା ପିଆଜ ସଜେଇକି ଭଲ ଭାବରେ ପକେଇବା। ପୁଦିନା ପତ୍ର କିଛି ଦେବା, ଧନିଆ ପତ୍ର କିଛି ଦେବା। ରାଇସ୍ ଆମେ ଏବେ ସବୁ ଦେଇ ଦେଇଛୁ। ଏବେ କଲର୍କୁ ସାଇଜ୍ କରିକି ସବୁ ପକେଇଦେବା। ଏବେ ପକେଇବା ରେଡ୍ କଲର୍। ଭଲସେ ସାଇଜ୍ କରି ପକେଇବା। ପକେଇବା ଆମେ ୟେଲୋ କଲର୍। ଲେୟରରେ କିଛି ଚିନ୍ତା କରିବାର ନାହିଁ। ଯେମିତି ଆମେ ଫାଷ୍ଟ ଚିକେନ ଉପରେ ଭାତ ପକେଇକି ଛଣା ପିଆଜ, ପୁଦିନା ପତ୍ର, ଧନିଆ ପତ୍ର ବାକି ସବୁ ମସଲା ପକେଇଥିଲେ, ତ ସେମିତି ଲେୟାର ବାଇ ଲେୟାର ହିଁ କରିବା। ଲାଷ୍ଟରେ ଆମେ କିଛି ଭଜା କାଜୁ ପକେଇକି ଡିସ୍କର ଢାଙ୍କୁଣୀଟିକୁ ଘୋରେଇ ଦେବା ଆଉ 40 ମିନିଟ୍ ପାଇଁ ବିରିୟାନୀକୁ କୁକ୍ କରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। 40 ମିନିଟ୍ କୁକ୍ ହେଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆମ ବିରିୟାନୀ କେତେ ଟେଷ୍ଟି ଦେଖାଯାଉଛି ନା। ଆମ ରାଇସ୍ ବି ଏଠି ନରମ ହେଇନି କି ଚିକେନ ବି ମାନେ କଞ୍ଚା ରହିନି। ତ ଚିକେନ ଭଲସେ ସିଝିଛି ଆଉ ରାଇସ୍ ବି ଭଲସେ ହେଇଯାଇଛି। ପ୍ଲିଜ୍ ଫ୍ରେଣ୍ଡ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତ ପ୍ଲିଜ୍ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଜମା ବି ଭୁଲିବେନି। ଏମିତି ଆପଣ ଘରେ ଖାଆନ୍ତୁ ଆଉ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ କେମିତି ହେଇଛି।